जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे कायर, ए घर में एक फूटी कौड़ी नहीं रहिसे। वो तो मामा भगवान जैसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बेच के बाबूजी के इलाज करे। जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन-तीन गघरा बाबूजी ला खून दिस। हाँ, लेत काकर मामा इसने फोकटे म खून दिही। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे। ताकि लेकिन ते एक नजर बाबूजी ला देखे नइ गे। अरे कहाँ जाबे? तोला तो डालो से प्यार हे ना, अब बाकी किसी से नहीं। ये समझे रहिस भांचा। मामा। अरे जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं हों कहिके सोचे रहिस कुछ और भांचा। हाँ, मामा। होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नी करे हस, त देखत हस आज ये दिन ला। मामा, हैं? अगर ये हत्यारा ला बंटवारा लेना रहिसे। अरे आन देतिस तो लड़ई ले, ले लेतिस अपन बंटवारा, त एकर तो सैतानी रहितिस। मामा, हैं? ये हत्यारा के का किया जाए मामा? भांचा। हाँ मामा। एला सिधवा मत जान, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम, तरी म कसाई, चिखले रे मनीराम, शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नी निकले हो भांचा, उंगली टेढ़ा घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप पड़े हे सीरियस, इही मौका हे भांचा, एला मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, अरे कम से कम ये तोर छोटू मामा के नाव ल त लेबे पलोखिया। हाँ मामा, हाँ। मैं समझ गया हूँ। अब देखे कपटी के हश्र का करत हों तेला। हैं? अरे हेमंत, एती आ, लगथे हत्यारा अइसे नहीं माने मामा। का देखत हस भांचा? अरे घिल्ला त निकाल अउ दे फटाफट एला। एती आ रे हत्यारा। मारहा गातर के जांगर ह चलत नहीं हे, वह दोनों बेटा के बीच में थथरीर थथरीर करत आथे। तोर जांगर ला संभाल, ले दे कभी उठुल बैठुल करे सीखत हस। मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, अउ बुझा ले अपन दौलत के प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। अरे जी तो चाहत हे रे कायर, तोर खाल खींच के कौआ अउ गिद्ध ला खिला देंव। वाह जीतूलाल, आज मैं कतना खुश हूँ मोर भाई। अइसे संसार में कोन छोटे भाई होही जीतूलाल, जे अपन बड़े भैया ला अतने बड़े बहुमूल्य हार पहिनात होही। हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला मैं कइसे अदा करहूँ मोर भाई? अरे मैं तो तोर सदा सदा के लिए ऋणी हो गेंव रे। लेकिन जीतूलाल, सुन सकथे तो मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बाँचे हे रे हत्यारा? हाँ जीतूलाल। हाँ, सफाई मारही भांचा, सफाई। अउ का करही? दाई, एती आ दाई, दाई, आज मैं तोर सारी वादा ला तोड़ के अउ मोर मरे दाई के मांस ला खा के कहत हों दाई। हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कह कि जो कुछ मैं कहत हों गलत बात नोहे। हे जीतूलाल, अइसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजे हों? तोर नौकरी में जाए के बाद ए घर में का का षड्यंत्र रचे गे जीतूलाल? अउ ये सारी षड्यंत्र रचने वाला एक काला नाग। मैं का सुनत हों मामा? अधरम मत गोठिया। मार एक न तो दिते, दू मुटका चमका देतेंव मैं। हाँ। मार ले मामा, वइसे भी मैं तोर सामने में खड़े हूँ। हट! माछी मारे हाथ गंदा हे। जेकर उपरौनी में आके दाई ह अइसे काम ला करे हे, यहाँ तक के दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस मोर भाई। वो तो भगवान के अइसे कृपा, जे डूबते ला एक तिनका के सहारा कथे, मोर आँखी के रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई के याद आइस कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जाही, अउ मोला घर में नइ पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आके बात पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपए में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपए ला मैं अदा करेंव। वो वापसी कागजात वाला भैया कथे कि वापसी कागजात ला मैं काकर नाम से बनाओं कि मैं कहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे कहेंव। अउ तोला अभी विश्वास नहीं होथे ना मोर भाई, ते देखिस राम, ये तोर सामने में। हाँ, ये मन ला सब काबर देखथा? ये सब डुप्लीकेट हे। देह चीर के भुर्री म डालहूँ, नी तरिया म लेके ठंडा करहूँ। अनर बनर ला देखत रथे टोनहा गतर के। वहां से कहाँ सीधा हॉस्पिटल, हॉस्पिटल में आके देखथों का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश। ना वहां दाई के पता, ना तो मामा जी के पता। वतका बेर में चाय पिये ल गे रहेंव भांचा। मैं हा चाय पियेंव अउ तोर दाई हा शायद 5.25 किलो जलेबी लेके झन खाए हे। पैसा ल मिही पटाहूं गा मिही। अरे चल रे भाई, तोला विश्वास नहीं हे, गाय के पूछी ल छींच देथों मैं, चला। डॉक्टर से सलाह लेंव तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही। मैं अपन शरीर से तीन-तीन बाटल खून देंव हमर भाई। हाँ, तोला अभी विश्वास नहीं होथे नहीं जीतूलाल, तो देख के मेडिकल रिपोर्ट, ये तोर सामने भी। हे जीतूलाल, अभी भी दोनों सबूत अगर तोला झूठा लागत हे मोर भाई, तो उठा हंटर अउ बरसा ले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, हे मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई, जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर नौ नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत का, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। जीतूलाल, तैं ही दिन भर बाबूजी के चरण छू के कहे रहे, हे बाबूजी, मैं अपन बड़े भैया ला एक बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान मानहूं कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया पर तोला बरसाय पड़ही तोर हाथ में बाबूजी। हे जीतूलाल, तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक हे जीतूलाल। अरे धिक्कार हे तोला, जेमे प्रेम नाम की चीज नहीं हे। अरे धिक्कार हे अइसन परिवार, जेमे शांति नाम की चीज। तोला मुबारक हो भाई, हे तोर परिवार, हे तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, हे दुनिया में निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। हे परिवार हमर लायक नहीं हे भाई। चल लक्ष्मी। जा निकलो रहन। नहीं बात तेरा थोड़ पेरू खो। हम सब वाले घर में मत आहू। तमाशा करे बर आहू यहाँ। झगड़ा मत आ तो। चलो भागो। नहीं, अब अतना बात ल सुन के मैं चुप नहीं रह सकूं। हाँ। मैं घर में जिंदा लाश बन के नहीं रह सकूं। हेमंत, ते आ जा बेटा, ये घर छोड़ के कहीं मत जा हेमंत। चल लक्ष्मी। आ जा हेमंत। हाँ, हाँ, आओ पाछू पाछू आ, आ झपा जा तू आ। जा राजिम कुंभ में स्नान करके आहू सबो परिवार हा। का बताओं, कोचक जाओ काहे ला रे? अउ मन त भोगा जाथे। हेमंत, मैं का जानों बेटा, मोर घर में अइसन अइसन षड्यंत्र रचथे करके हेमंत। मैं जाने रहतेंव तोर घर ले बेघर नहीं करतेंव बेटा। मैं तोला अपन हाथ से मार के निकालेंव। ये दुनिया में दर दर के ठोकर खाए बर तोला मजबूर करेंव हेमंत। मगर अब ते घर छोड़ के कहीं मत जा बेटा। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। अगर मोर घर छोड़े से अगर मोर छोटे भाई ला खुशी मिलत बाबूजी, ते मैं खुशी खुशी घर छोड़े बर तैयार हूँ बाबूजी। नहीं बेटा, घर छोड़ के अब कहीं चल देबे ना, तो तोर बिना ये तोर बाप अब जिंदा नहीं रह सके हेमंत। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा, यदि ये बूढ़ा बाप ला जिंदा देखना चाहत हस न हेमंत, तो तोला घर में रहे ल पड़ही बेटा। ये ठीक हे बाबूजी। बता दे, बता दे रे दोस्तों, अब भी बता दे जीतूलाल ला कि हेमंत कहाथे बात सत्य हे। ताकि विश्वास तो हो जाए। जीतू बेटा, मगर तैं, मगर तैं कैकई निकलेस। जेन बड़े भैया राम के बनवास जाए, छोटे बेटा के राज सिंहासन। मगर तोर राज सिंहासन हे, तोर बेटा ला स्वीकार नइ हे माँ। अरे तोला तो माँ कहे में भी शर्म लगथे। तैं मोर नजर के सामने से दूर, तैं मोर नजर के सामने से दूर हट जा। बाबूजी, तैं मोला काबर अरमान लेके भेजे रहेस बाबूजी? आज वो अरमान ला तोर बेटा पूरा नइ कर सके। अरे मैं पापी हूँ, मैं कलंकित हूँ, मैं अत्याचारी हूँ बाबूजी। मोर जइसे बेटा ला ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नइ बाबूजी। ये तोर बेटा अपन आप ला मिटा देना चाहत हे, बस मिटा देना चाहत हे बाबूजी। जीतूलाल, अरे तैं का करे बर जात हस बेटा? तैं मोला का दिन दिखाना चाहत हस जीतूलाल? अरे बाप के अर्थी ह बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज जीते जी नौजवान बेटा के अर्थी एक बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी। अतिक बड़ बोझ मैं सहन नइ कर सकों जीतूलाल। अतिक बड़ सजा मोला मत दे बेटा। जीतूलाल, देख, मैं जानत हों बेटा, ये सारी काम अनजाने में होय हे जीतूलाल। एक तकलीफ तो अवश्य होत बेटा, मगर ये समय तो तोर बड़े भाई के ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही जीतूलाल। बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकूं बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर अइसे का मुंह दिखाए जाऊं बाबूजी? जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानहूं केहे रहेंव बाबूजी, आज वो बड़े भैया ऊपर मैं हंटर बरसा परे हों। अरे हंटर बरसाए से पहिली हाथ टूट के बन गिस होही। मैं बड़े भैया कर नहीं जा सकूं बाबूजी। देख बेटा, तैं अपन आप में अइसे मत सोच जीतूलाल। तैं अभी तोर बड़े भाई ला नइ जानत हस बेटा। तोर बड़े भाई के जो आत्मा हे, वो गंगा जल के समान पवित्र हे जीतूलाल। लेकिन मैं वो गंदा नाली के कीड़ा हूँ बाबूजी, जे पवित्र गंगा ला भी अपवित्र कर डरे हों। मैं बड़े भैया कर नहीं जा सकूं बाबूजी। देख जीतूलाल, अभी भी तैं नइ समझे हस बेटा। तोर बड़े भाई कोन हे तैं नइ जानत हस जीतूलाल। तोर बड़े भाई एक साधु के समान हे बेटा। ओकर हृदय झांक के देखे हस जीतूलाल? ओकर जो हृदय हे वो एक अथाह समुद्र हे बेटा। देख जीतूलाल, तैं बचपन में मोर हर कहना मानत रहे। बाबूजी। आज एक कहना मान ले, तोर उद्धार हो जाही जीतूलाल। अरे एक बार जाके तो देख बेटा। ठीक हे बाबूजी। जा बेटा, जा। भैया, ए भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हूँ मोर भाई। लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र हे कथे मोर भाई। तोर हृदय अथाह सागर हे कथे भैया। कन में मोर मया दुलार देत रहेस मोर भाई। आज भी मया दुलार होही भैया। ते अपन छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। ए तोर छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। भाई ला ते कतको दुश्मन समझे, वक्त परथे त ओही आथे। मगर जिंदगी भर मया लुटाथे, बाप ह संतान बर मिट जाथे। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा, मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। हम आथे सुख दुख मा परिवार गा, हम आथे सुख दुख मा परिवार गा। कतको दावा करे भले संसार गा, कतको दावा करे भले संसार गा। हम आथे सुख दुख मा परिवार गा, हम आथे सुख दुख मा परिवार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा। जी दुलार, तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जी दुलार, ओला पापी नहीं कहे जाए। अगर सुबह के भूले अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाए। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस अउ हमेशा बसे रबे। चल भाई, अंदर चल। हाँ, साहू साउंड सर्विस ग्राम सोरा की ओर से 100 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई है। हमारे संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। रब जो चाहे वही तो। हे लक्ष्मी बाबू, मोर से बहुत बड़े गलती हो गया। आज के बाद ऐसा दूसरी गलती कभू नहीं करों, हे मटकी बाबू। चाहे वही तो। मोर गलती ला एक बार तो माफ दे दे वो। बाबू, एक बार तो माफ दे दे। ए अभागिन के झोली फैला के माफी के गुहार लगा दे। तोर चरण ले छू के माफी मांगे के बाबू। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार देंव रे दुष्टिन, मगर अइसन काम भी तो नहीं कर सकों ना। अउ अइसे भी मरे हुए तोर मार के मैं का हासिल निकालूं? मगर हाँ, आज तोर मुंह में हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहत सुनत कतना आनंद आत। ये अंदर आत्मा कतना गदगद होत हे। हमेशा ते मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहा। ये दिल में सदा शंका लगे रहा। अउ ये बात तो ते मोला बार बार अवगत भी कराए कि भाई देख, काकरो घरौनी में आके से गलत कदम मत उठाबे ना, जेमे हमर ये स्वर्ग जैसे जो घर हे नरक न बन जाए। अउ आखिर ते वही काम करे भाई। अरे अपन सुधार, संसार के सबसे बड़े सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती स्वीकार करत हस ना, तो मोर डर ले माफी। मगर ये हम का तोर दोष हे भाई? अरे तो सब हमर करम के भुगतना हे, हमर करम के भुगतना हम नहीं भोग, कोई दूसर थोड़े भोगे। मोर डर ले माफी हे। चल अंदर। मैं जात हों दीदी, फागुन मान के तोला तीजा लेगे ला हों बहिनी। अउ का करे बर रोकहूं? तेकर ले यार कट्टा ही तीन नी पानी निकलहूं। रुक मामा। वाह, अउ काबर रोकथस भांचा? एती आ मामा। अउ कतिक दिन ले तुंहर घर रुकहूं गा? एती चल मामा। जादा दिन रुकई काकरो घर अच्छा नोहे भांचा। एती आ मामा। अउ काबर जिद करके मोला लेगथस गा? एती आ बोलेंव ना। अउ काबर मोला बोकरा हलाल करे बर लेगथस भांचा? एती आ मामा। ये दाई वा। ए खेल में तोला बहुत मजा आइस हे ना मामा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? ये दे। जे भाई ला भाई से लड़वा दे। नहीं भांचा। एक बाप की निगाह में एक बेटा ला नीचे दिखा दे। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करेंव? अपन हाथ में घाव करेंव। ग्वाली कस बइला बंधा गेंव भांचा। चारों मुड़ा दंदा गेंव दादा। चुप कर मामा। अरे मैं तो तोला सगे मामा समझत रहेंव। हाय बर मैं तोर सगेच मामा हों भांचा। तोर दाई बड़े, मैं छोटे हों गा। मगर तैं, मगर तैं शकुनी निकलेस मामा, शकुनी। मैं तोर कपिला मामा हों भांचा। जेन कौरव अउ पांडव के युद्ध करा के ये दाई वा। कौरव के विनाश चाहे। नहीं भांचा। तोला तो ए खेल के अवश्य सजा मिलही मामा। नहीं भांचा। तोला ए खेल के अवश्य सजा मिलही। नहीं ना जी। एती आ मामा। नहीं ना। ये नहीं, ये नहीं, मत मार भांचा। तोर पाँव परों भांचा, मोला मत मार गा। मजा आथे मामा, मजा आथे। नहीं भांचा। एती आ मामा। ये नहीं वो। जेकर ला नी तेकर ला बदा बद मारथस टोना। कूद मामा, जितना चाहे कूद, ताकि तहूँ ला पता चले ये दे, ये दे। कि एक परिवार तोड़े से का होथे तेला। नहीं भांचा। एती आ मामा। ये दे, ये दे, ये दे। लगथे हंटर तोर सजा नोहे। ये दे। अरे तोर जइसे मामा ला तो दुनिया में जी के कोनो अधिकार नहीं हे। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा। नहीं भांचा। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। भांचा। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। बचाओ, बचाओ, सब कोई मिल के मोला बचाओ, मोर दाई हो। बचाओ दाई, बचाओ वो। नी त मातर नी मनाय अगले साल फेर। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। तोर जइसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे में शोभा नहीं दे मोर भाई। आखिर में हमर मामा जी हे, इही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही कि काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भांटो। ओए। भांचा मोला बंदूक में धोंक दिही भांटो। अरे नहीं धोंके रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बाँच गेस रे, बाँच गेस। नी त भांचा मोला गोली में धोंक दिही भांटो। अरे नहीं धोंके ना गा। मैं एके झन तोर सहारा हों भांटो। ओकरे सेती बचावत हों रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बाँच गेस रे, बाँच गेस, बाँच गेस। मोर खातिर ते भले मर जा भांटो। वाह रे, वाह रे, कइसे ते मोला दुर्गा देवी बना हस रे? जे डहर नी ते डहर लुकाथे भैया। जगह देख के खुश रहेंव भांटो। हाँ, त तोला ई डहर जगह मिलिस होही रे। जिही कर पोंडा दिख गे, तिही म खुसर गेंव। भले गोली लगे त भांटोच ला लगे, का ना? चल निकल चल। हाँ, उठा। त हाथ ला टार ना रे, करा चिमचिमा के धर ले वो। कइसे नहीं उठत गा? कइसे जोंक बरोबर चिमचिमा ले हस रे? अरे हट, ये नहीं, don't touch me. छोटू लाल। हाँ। अरे मोर रहत ले तोर भांचा अइसे गलत काम नहीं करे रे बाबू। हाँ। तोर प्राण बाँच गे, तोर जीवन दान मिल गे। मगर हाँ, एक बार जाके तोर भांचा के दंडवत प्रणाम कर ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। झुकहूँ भांटो, झुकहूँ दादा, हाँ। झुकहूँ, झुकहूँ। वही कहा। ले जा, जा। अरे मत डर रे, मत डर। अउ हाथ ला उबाल धरते हो। त ओकर बंदूक ला धरे हस त नोहे। भांटो। ओए। ते मोला कइसनो करके बचास भांटो। कइसे करे रे बाबू, सियान के ओतना कर्तव्य हे रे। अउ तोर सेती मैं बाँचे हँव भांटो। हाँ, हाँ, बाँच गेस। त मैं बाँचे हँव त सोचे हँव। अरे, का सोचे हस रे? मैं तोला बंदूक में धोंकहूँ। हाँ। तोर दंडवत प्रणाम करहूँ भांटो। हाँ। तोर दंडवत प्रणाम करहूँ। तोर विचार। हाँ। हाँ। ले, खुशी रह रे, खुशी रह। चल अंदर चल। ए, हेमंत। बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। अरे आज एक तो मैं बहुत बड़े अंधियार में फंस गया हूँ बेटा हो। का बात के बाबूजी? बात ये है, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुम्हर साथ में ये लड़की मन ला देखथों। ये लड़की मन के बारे में कुछ बता सकते हो बेटा? बाबूजी। हाँ। बात अइसे हे बाबूजी। कैसे? जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आंव बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल, का हे जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होय बेटा, जेमे एकर निर्दोष माँ बाप मारे गे। एमे तुमन ला बहुत बड़े पाप लगे हे जीतूलाल, अउ ये पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हों बेटा। का उपाय हे बाबूजी? ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हों जीतूलाल। वइसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तैं लड़की के बारे में कुछ बता सकथस बेटा? हाँ बाबूजी। बाबूजी। हाँ। ए माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिसे, हाँ। जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हों। ए मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनइस। यहाँ तक बाबूजी, ए जो सरी जमीन जायदाद जे बिके हुए रहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हाबे बाबूजी। ओहो, ए देख साक्षात देवी के मूरत हे बेटा। जइसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया अंधियार रहिसे, तोला दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के नौ साक्षर बना दिस। हाँ बाबूजी। यहाँ तक से मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में ला के सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ए देख लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। हेमंत, ए बुढ़ापा में ये लड़की के सूना मांग में सेंदूर देखना चाहत हों हेमंत। का ये बुढ़ापा में, का ये बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, ये तोर आशा आशा नहीं रहे बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के अउ इही धरती माँ के धुर्रा ला उठा के ये लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हों। खुश रहा बेटा, खुश रहा। खुशी रहो दाई, खुशी रहो। चलो अंदर चलो। मोर सन कोनो नी गोठियात, मोर सन करिया कुकुर तक नी गोठियात। आज बर देख ले वो मोर दाई हो, काली बर तुंहर गाँव नी आंव बहिनी। आज बर देख ले, ये दुनिया मोर कोनो नइ हे दाई। जात हों मोर घर जात हों दाई। कोनो तो रुक जाव का हो, का हो दाई हो, कोनो रुक जाव का हो, मत का हो। तेकर ले का करे बर रुकहूँ, तेकर ले मोर घरे जाहूँ दाई। कोनो चुप कराव। का हो दाई हो, कोनो चुप कराव चाहे मत कराव। तेकर ले कतिक बेर ले रोहूँ, तेकर ले टार में ही चुप हो जाथों। छोटू लाल। काय? कहाँ जात हस रे? मैं मोर घर जात हूँ दादा। काबर रे? तुंहर घर के खाना मोर नी पचत हे। अरे, कब ले कइसे रे? भांचा तोर आघू मोर भदा भद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखत हस। काबर फालतू अइसने अपलोक लगात हस रे? आज भांचा तोर आघू मोर मार दिस भांटो। हाँ। ये दुनिया में का ठीक रहूँ भांटो? अरे, कइसे कर डरबे रे? तुंहर गाँव सुक्खा तरिया म कूद के मर जाहूँ। हाँ, हमर गाँव इहाँ एको ठन तरिया नइ हे रे, सुक्खा सब में लबालब पानी भरे हे। हम सरपंच ला बोल के अलग से कोड़वा लेबो। अरे, हो सकथे रिस खाय भूत ला भूत खाय परान कथे। रिसे रिस में कुछ के कुछ कर बैठबे, बहुत बड़े अपराध हो जाही। ओकर ले आ। अरे यार भैया यार। मैं नइ आंव गा। अरे यार, ए यार, मत जा। मैं नइ आंव कहि देंव त। अलकरहा बानी वाला अस। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला अस, ओकरे सेती बानी ते ह। देख छोटू लाल, ए मन लइका जात हे, अउ लइका जात मन कुछ गलती कर भी दिस होही ना, त ओकर सेती मैं माफी मांगत हूँ। अरे यार भैया यार, अरे यार रे यार, लट्टे पट्टे लहुटत हों मैं हा। महा मुश्किल से माने हों। मैं कहाँ जात रहेंव कहाँ, मोर खुद ला पता नहीं रहिसे। ले देख, महा मुश्किल से मान के जात हों। मैं एकदम घुसेलहा टाइप के आदमी हरों। ले देख, महा मुश्किल से जात हों मैं हा। लट्टे पट्टे त जात हों। काला नहीं आबे रे बाबू, कुकुर गंगा जाही पतरी ल कोन चांटही रे। अलकरहा बोलथे सारा ह गा। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नी चाटहूं भांटो, त ते थोरे चाटबे जी। ना, का हे भांचा भुंचरा मन गंगा गोदावरी। का हरे? गंगा गोदावरी रे। भांटो, आय? भांचा मन गंगा गोदावरी हे। त जी। मैं चड्डी बनियान ला धर के आत नहाहूं। वाह, तहान वो नहा कइसे कर डरे? अरे बाबू, ते ह वो नहाए वाला गंगा समझथस रे? त केदे वाला हे? नहाए वाला गंगा अलग होथे, ए वो गंगा हे। ए मन चंगा गंगा हे का? अरे बाबू, ओकरे जूठा में, ओकरे चरण में तोला तरन होना हे। हाँ। तहान दुनिया से आवागमन से मुक्ति हो जाही रे बाबू। अइसे? अइसने भांचा भोंचरा मन ह, ले आ। हाँ, हाँ। छोटू लाल। काय? देख, हमर घर खुशी के माहौल हे। हाँ। घर में दू दू झन बहू आगे। हाँ। अब ये खुशी के माहौल में घर छोड़ के जात हस, अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। अउ बचपन में घर में रहि के एक सदस्य के रूप में हावस। हाँ, हाँ। तोला देख के मैं हूँ, मोला देख के ते हस। हाँ। अउ ते चल देबे त तोर बिना मोला अच्छा लागही रे? नी लागे गा। हे नहीं भाई। हाँ। अउ तोर आदत ला जानत हों, कोई जगह कहीं अच्छा अच्छा कार्यक्रम होत रहिथे, वहाँ बढ़िया नाचत रहिथस। हाँ। कई प्रकार के कहीं कहीं मने, वो बोलत रहिथस। बोलत रहिथस, दोहा चौपाई ला। हाँ, हाँ। ते मैं कहत रहेंव, खुशी के माहौल हे। हाँ। कुछ बोले के विचार हे, बोल कहत रहेंव, छोटू लाल। भांटो। ओए। ते मोला बोले ल कहत हस। हाँ। त मैं बोलत हों भांटो। बोल, बोल, बोल। हमर गंवई गांव में, हाँ, बर बिहाव होथे। हाँ। ते ममा ससुर, नहीं ते कुरा ससुर, बहू मन के मुड़ी ढांकथे भांटो। अरे हाँ रे। ते कथे, ते बहू मन के मुड़ी ढांक देते भांटो। वाह, ते एकरे बर रोथस रे? नी रोत हों। हाँ, हाँ, मत रो, मत रो। अच्छा ख्याल कराय। अउ देख, सियान होके बात मोर दिमाग में नहीं आत रहिसे। हाँ। ए तोर बेग ल दे। ये दे। मैं जल्दी दू ठन लुगरा धर के लात हों, बहू मन के मुड़ी ल ढांक देबे। ये कइसे लद लद ले गरू लागथे, काला धरे भी हे। या। कस रे छोटू लाल? काय? तोला हमर घर कहींच नहीं मिलिस होही रे। कइसे होगे गा? या तोर दीदी के लुगरा ल धर के भागत हस। नहीं गा। त ये कइसे तोर बेग में आगे रे? वाह, ले रहे हों ते हा। अरे, वाह, कब के बने जाने बरोबर ले डरे रे। ते हॉस्पिटल में रहे तब के। कइसे रे? सियान मन कथे। का? ससुराल में कुछ हो जाथे। हाँ। ते मइके लुगरा लानथे कहिके। अरे। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भांटो के कहिके। हाँ। दू ठन लुगरा ले डरे हों भांटो। वाह रे चौतरा, अच्छा चौतरा ही चले रहे रे। हाँ, भांटो तो अस्पताल में भर्ती हे। का ठिकाना, बांचिस ते बांचिस हे, कोई नहीं बांचिस ते। हाँ। अभी असन हाथ में पैसा तो दू ठो लुगरा धर लेथों। एक ठो दीदी ल पहिरा दूं, एक ठो भांटो ल ओढ़ा दूं, कहिके सोचे रहबे ना। एला ते कहत हस भाई। अच्छा, ते नहीं कहत हस? हाँ, हाँ। ये तोर सोच हे। हाँ, हाँ। देख छोटू लाल, काय? हम अइसे काकरो कोई बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जइसे के तइसे राख दिस। तभे मोर दोनों लुगरा बांच गे। अरे, त काबर अबिरथा जाय? हाँ, हाँ। इही लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक डर। दे, अलवा जलवा म बहू मन के मुड़ी ल ढांक देथों। अलवा जलवा नहीं बने हे रे। ई ले रहे हों भांटो। हाँ, बने, पीला कलर के। वाह, एके कलर, एके खूंटी में बढ़िया नरम हे रे। ये बहू मन ला मुलायम लागही। हाँ, हाँ। ये भांटो, ओए। ये लुगरा हा बहू मन ला बने खुलही गा। वाह, बढ़िया चुक चुक ले खुलही रे। हाँ, तभे हमर दोनों बहू एक कन फूलही। ये बहू, ये देखो दिया हूँ, काले चुप बैठू, मैं हा तोर मामी ससुर हों दाई। ससुर हों दाई। मामा ससुर कहे छोड़ दे, बेईमान हे मामी ससुर लगा। हाँ, हरों ससुर तोर मामा, तोर मामा ससुर हों। ये आय बाय ल हेरहूँ, अउ ये दे ला पहिरहूँ। ले ऊंचहूँ, ओ हाफ कटिंग ला हेरहूँ अउ लुगरा नीचे के जात ले बने पहिरहूँ। ये बड़की माँ, सुनो तो, ये देखो दियाओ तो, काले चुप बैठो तो, ममा ससुर का बने सकेल के बैठे दाई। हाँ, कहाँ गा तर के? तोर भांचा बोल छुकुन डारे। छुआ गे। अउ देख तू उलन गे, अउ बन गे तो बन गे। नहीं तो ओकर मुड़ी फूट जातिस, तेहू देखो देखो हो जातिस। एक ठो गलती कटे नहीं, दूसरा गलती झपा गे रही सभी। ये भांटो, ओए। ये बहू गिर गे ते कन उठा देंव गा। वाह, ओकर तीर में नहीं जाना, वो खुद उठ जाही। ले बोल, छुबे नहीं हाँ, करो। नहीं छूना है। छुबेच नहीं करो। हाँ। अउ जरूरत पड़ही त। हाँ। आरो कर लेबे। हाँ। हाँ। हाँ, उही ल कहत हँव। देखो दाई, मैं तुमन ला बिक्कट तपे हँव वो। सरापा बखाना देखो ही। ते खेत खार, नंदिया नरवा, तरिया डबरी म सरापा बखाना मत दो दाई। बखानेच के होही, ते घर में बखानहू। उहू का कोनो नी रही तब। ले खसुरा, खसुरा, खसुरा। ले ऊंचो तो, विही डहन घुचो तो। छोटू लाल। भांटो। देख, हमर गांव के हमर भैया मन, हमर बहिनी मन, दाई मन सब का कहत हे? का कहत हे गा? जे छोटू लाल ए घर ला बर्बाद करिस अउ फिर से घर में राख लिस। हाँ। अउ एकर आदत खराब हे, कभी न कभी ये घर ला बर्बाद कर सकथे करके। हाँ। लेकिन मोला विश्वास हे, हाँ। मोर परिवार ला विश्वास हे कि छोटू लाल धक्का खाए हुए आदमी दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। यहू मन ला विश्वास दिला दे छोटू लाल, ताकि यहू मन ला विश्वास हो जाए भैया। ए तिरंगा झंडा हे छोटू लाल, ए तिरंगा झंडा के कसम खा के कहि दे कि आज से अइसन गलत काम नहीं करे। भांटो, हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहत हँव भांटो, हाँ। कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। बिल्कुल। ध्वजा विश्व